ध्यान राख्या करो बाबू, मानदे तो हो कोनी। मानण में के करूँ हूँ बेटी, एक आधा हुक्का पीऊँ हूँ। ले, एक आधा होका पीऊँ हूँ, बस इसकी कसर ए रह रही है के? जरूरी है के बाबू? जब डॉक्टर मना करे हैं तो क्यों पियो, बता? बेबे, साची बात या है, होका पी के ना फेर रोटियां की भूख कोनी लागदी, ज्यादा घणा बीमार रह है। मैं तेरे ते कहण लाग रही रे, ठा के इस होके नै अर पड़ी में फेंक आ, फेर देख लेंगे के पीऊगा। ये मेरा गैस बणा है पेट में। बाबू। तो गैस की दवाई भी घणी बणे है जी, न्यू थोड़ी होया करे, होके तै मिटे वा प्यास। बेटा, गोली लेके देख ली, मेरा कालजा फूके है। हाँ, सही बात है बाबू, आपका कालजा फूके है, या गैस म्हारे पेट में बणन लाग गई। जब भी न्यू देखूं हूँ, तबीयत खराब होगी, न्यू बेरा है, कालजा मुट्ठी में आ जावै है। माँ तो राम ने छोड़ी कोनी, एक आप ही तो हो। अर आपका कुछ हो गया तो इसका के होगा, मेरा के होगा, वो सोची है के? न्यू माड़ा मन ना कर बेबे, बाबू की तबीयत पहले ही खराब रह है, जो यो भी दिल पर लेण लग गया तो। देख बाबू, आपने मेरे सर की कसम लागै, जै आज पाछा होक्का पीओ तो। कोनी पीऊँ बेटी। हाँ, अर ध्यान रख्या करो। अर केपी, मैं तन्नै कहूँ, तू मेरे गैल चाल, तेरी उड़ै कोचिंग दुआ दूंगी, थोड़े दिन पाछे सरकारी भी नौकरी लिकड़ेंगी। तू पागल हो रही के? उड़ै कोई धर्मशाला है? धर्मशाला की के बात होगी जी, अब पढ़ लेगा, तन्नै बेरा तो है इसने पढ़ाई खातर कितनी जी जान लगाई है। फिर आड़ै पढ़ लेगा, आड़ै के स्कूल कोनी, अक उड़ै न्यारी पढ़ाई होगी। आप समझदे क्यां तै कोनी, आपने बेरा है, अपणे तै भ्याणी 5 किलोमीटर पड़ै है, अर ऊपर तै अच्छे अच्छे कोचिंग सेंटर खुल रहे हैं, अर उरै गाम में के है, इसे तो यार दोस्तां में बैठदा होगा यो। ऊपर तै डांगरां के गैल डांगर होया रह है, टाइम कड़ै मिले है इसनै। ये फालतू की बात ना करे, जो मैंने कही है ना, वो लोह और लकीर की बात सै, समझ गई? स्याणा, अपणे सिवा है ही कौन है? अर उस टाइम पर तो आप भी तो न्यू कहा करदे नै, कोई दिक्कत कोनी, जो भी करांगे मिलके कर लेंगे, फिर इब के हो गया? मेरै दिक्कत सै, बता, कोनी पढ़ाऊं मैं। बेबे, जै जीजा नहीं मानता तो क्यों जिद्दी कर रही है? कोई बात नहीं। ठीक कह, टाल कर देगा, जिसा पढ़ेगा आड़ै पढ़ लेगा। थम रोला ना करो। देख केपी, तेरे तै एक ए बात कहूँ, पढ़ाई के ऊपर ध्यान दे ले। ये फालतू के यार दोस्त है ना, इन सब नै थोक दे, बस मैं कह दिया है। अर बाबू, आपने भी सख्ती दायद है, खबरदार है, जै आज के बाद होक्का, बीड़ी, सिगरेट मन्नै कित में भी पीते पाए नै, अर जै केपी नै फोन कर दिया तो सोच लियो फिर। ओ भाई, वो तमाखू करतार दे दिया, जद यकीन होगा इसका। ठीक सै। आए टिंगरी। हाँ। छोड़ी ना। तेरे तै 20 बार कह रखी है, काम का हाथ ना लगाया करे। पढ़ाई में ध्यान क्यों ना रखे बेबे तू? तो एकली करेगी के तू काम? मैं आपे कर लूंगी बेटी, मेरा जी बळे सै, तू काम करदी नै देखूं तन्नै जब। तो मेरा भी जी बळे सै, इस उम्र में तू काम करेगी और वो भी एकली। भाभी तो जा रही घर नै, जे भाभी होती तो अलग बात है। कोई बात ना, आ जाएगी वा, एक दिन में आ जाएगी, दो दिन में आ जाएगी, इतना मेरा किते हाड ना पाटदा। इब तो सूं काम करण जोगी। ए माँ, इतनी टेंशन ना लिया कर, ये सिर की नसें पाट जाएगी तेरी। और रही बात मेरी पढ़ने की, मैं पढ़ लूं जद मन्नै टाइम मिला है। कितने फौज में लाग गए तो ठीक सै, मेरा किसा दिमाग चल रहा है। यो नू आवे पीछे तै जणो पाड़ण नै कुत्ता कोनी होंदा। घणी तीन पांच ना करे, नहीं मारूंगा थप्पड़, थारा मुंह पाट जाएगा। अच्छा, मारिए, चुंडी सी पाड़ दूंगी 1 मिनट में। हाँ। जाओ बरगे सराले, क्यां तै छोरी गेले टिकली करे सै, डट जाया करे। फिर वहाँ काम तो करण दे, कौन सा हमारा सर फोड़ेगी? तड़के इसने ब्यावांगे, थ्यावांगे, अगले म्हारे ती गाळ देंगे, न्यू कहेंगे काम का हाथ कोनी लगाण दिया। कोन जाऊं मैं तो ब्याह करके, बता तू क्या करेगा? इसे घर में रहूंगी। बुड्ढी बन जा, बुढ़ापा पेंशन बनवा दूंगा। माँ देख ले इसने। ए कोई बात ना बेटी, भाई सै, मजाक करया ही करें सैं। तो ये मजाक करण के हुआ है? अपने लहजे में क्या इतनी बोल रहे हो? देख ले माँ। न्यू ना बोले, मार देगा यो तेरे। मार देगा। तम उसके गेली क्यां पड़ी रहो, बेचारी के गेली। पक्का भी ना, 2 घंटा खातर आज गई है उसका बाप तै मिलण। अरे उसका भरोसा कोनी, 2 घंटा में आवे अक वा तड़कै आवे। फिर हारी बीमारी में आदमी रुक भी जाया करे। अर तमने घर का काम कर लिया जे, कौन से मर गए, रोजाना वा ए करया करदी। किते ना तोप चलाई भाई हमने तो उस पे, राजी होकर भेजी और सै। फिर क्यों रोना पड़ रहा है? या टिंगरी काम करण लाग रही, इसने रोकण लाग रही। न्यू कहा कर बेटी, यो काम कर, यो कर, न्यू कर। मैं तन्नै माँ 20 बार कहा करूं, इन्नै जाके नी भैंस आले कुंठा पे बांधिया। या आंगली है ना, या घणी चाले तेरी को इंजेक्शन काटूंगा चक्कू के लिए। तू बताओ, टुंडी बना दूंगा। जा है नहीं, जा है। देख ले। माँ डांट लेगा। के मैं बोल के जा, मेरे तो कम मार में पीट के जावेगा, न्यू कोन जावे। खा लिया भाई खून थमने, तेरा बाबू आ गया ना, मारेगा थारे दोनुआं का, देख लिए। थमने बेरा उसका दिमाग का, मैं तो दांत पाड़ के रह जाऊं। ओ कमीण, चप्पल वो ले गया इबे, छात पर बगा का होगा तार लिए। हे भगवान, तन्ने इब लगे ऐसे ना काटी सके, के करके छोड़ेगा? रेल सूं मैं, पहला तो प्लाट में गया, पौधा में पाणी दे के आया, फिर तेरे डांगरां ने संभाल के आया। इब छानी काटूंगा, टाइम तो लगेगा। फिर वा तेरी लगदारणी दूध दे देगी टाइम तै, मारेगी लात तेरै फिर वा। ई घर के सारे काम मेरे बंध रहे के, और कोई कोन्या घर में? ना मेरा बंध रहे सै, मैं करूंगी। तू बैठ जा कुर्सी घाल के बटेऊ। ओहो, मन्नै कुर्सी घाल के कुण बैठण देगा? इसे भाग सै मेरे, बैरण आ रही सै म्हारे घर नै। अच्छा, इब तन्नै बैरण दिखण लागी के? काम की कह दूं तो दुश्मन हो जाऊं तेरी, ना तो सारा दिन ताश बजवाए जाओ तेरे पे। ना फिर ये काम मेरे ते बताए जा सै, तू भी तो कर सके, तेरे भी तो हाथ गोडे चालते होंगे। तो मैं घर का धंधा कोनी फूकूं, वा बहू तो सै कोनी आड़े, काम कौन करेगा घर का? लुगाइयां का काम है रे घर का अर खेत क्यार का, तन्नै मैं लुगाई बणा राख्या सूं। रहण दे, कितनी फली फोड़ के धंधा तू, इतना काम तो मैं भी करूं सूं घर में। रहण दे बस, तमने थारा थारा काम दिखे है, जो मैं करूं वो तो किसे ने दिखता ही कोन्या। और पाड़ फोड़ा है। नौकर बणा राख्या सूं, गाम के और बूढ़ां ने देख, लगा के मूछां में तेल अर बांध के पगड़ी, न्यू हांडे गालां में बटेऊ हांडे हैं। तू भी हांड ले ना फिर, हांड ले देखा, फिर प्याऊंगी गड्ढे तै नाड़ ल्या कने, उसमें ऐसा नहीं बेच दूंगी, सुसरी ना पड़वा जाएगी खुट्टे। हाँ, ये आओ बस तन्नै। हाँ। हाथ में डोली दे के फिर तू ए न्यू कहोगी, दूध लिया जाके। हाँ, फिर तो नहीं हंडाऊंगी, मैं क्यों हंडूंगी? मूछां के तेल लगा, तू हंडेगा। इब रोटी ना काट ले, बकवाद करने की जरूरत ना है। मैं ना लगाता हाथ, अपने आप देख ले भी। आई चल के। और सुणा रे, समधी का के हाल था? समधी ठीक ए सै, होक्का पीवै है नरा, गैस बणै है। फिर बैठा के समझा जा भाई, अक मत ना पिया करे। समझाया था मनीता नै, न्यू बोल्या आगे तो कोनी पीऊंगा, लेकिन मैं तो उड़ै तै पांडा छुटा के आया हूँ। क्यों? इसी के बात होगी थी? वो मेरा साला कोनी, उसनै गेली करा थे। तेरा सुसरा, तेरे में दिमाग सै कोन्या रे? ये बुद्धि का इस्तेमाल भी कर लिया कर कदे। बुद्धि का इस्तेमाल क्या था? खर्चा पड़ा था अड़ै। खर्चा पड़ा था ना, तो गैल गैल घर के काम भी निमटे थे। अरे फ्री का नौकर मिलण लग रहा था, आड़ै तन्नै दिखते कोन्या। उरे न मैं दुखी रहूं, परे न तेरी माँ। नौकर कड़ै तै, आड़ै बाबूजी बण गया, फिर के करांगे? न्यू किस तरह बणेगा? जेड़ा हम रखांगे उड़ै तो रहेगा, अर साला सै तेरा, दब के तो रहना ही पड़ेगा उसनै। ठीक सै। के ठीक सै? गैल गैल लिया भाई। तो थोड़ी बहुत मेरी भी मान ल्यो, मन्नै गलत कोनी करया। क्या के मान ल्यूं? हमेशा सुसरा टोटे में हाथ गेरेगा। भाई बाबू, बात न्यू है, मैं तो गया था नाट, मैं तो कहूँ कोनी, इब तमनै हाँ भरनी है तो हम बात कर लिए। मैं के कहूँगा इब इसमें? फोन तो तन्नै करणा पड़ेगा। अक जी गलती होगी, कोई बात कोन्या, भेज दो आड़ै। अच्छा, मैं गलती मानूंगा? वो तेरा फूफा मांगेगा। हरकत तू कर का रह्या सै इसी गलत। मतलब मैं ए करूँ सारी गलती? ना, मैं करूँ सूं, पैदा कर दिया तू। ठीक सै, कह दूंगा फोन करके, आ जाएगा वो। ठीक सै तो। एहसास नहीं तुझको। भाभी, क्यों यार? रोण क्यां तै लाग रही है? ना, क्यों था, कुछ ना। पहला न्यू बता, बात के है? तन्नै तो बेरा है, मेरा एक भाई है, उन्नै इतनी मेहनत करी है पढ़ाई खातर बहुत घणी, अर मैं न्यू सोचूं थी उसनै मैं मेरे गैल ले आऊंगी, अर पढ़ लेगा, अर सेंटर सुंटर है, गामां में तो ये चीज होंदी कोनी। तो फिर ले आंदी। तेरे भाई नै वा बेइज्जती करी है, ऊपर तो मेरा बाप बीमार था, उसकी भी शर्म कोनी करी। अगाड़े यो भी बैठा है। भाभी, तू ज्यादा टेंशन ना लिया कर इनकी। तन्नै बेरा है, इनका तो एक ए काम है बोलने बोलने का। इन्हां नै किसे के दुख तै सुख तै कोई मतलब कोनी। टेंशन तो होएगी, हाथ जड़ा राखे इसके गैल, सात फेरे ले राखे हैं। कोई दूसरा किमे कहवै तो उसनै सुणा दूं, पर इसनै तो मैं कुछ कह भी ना सकती। क्यों नहीं कह सकती? न्यू कब तक दब कर रहेगी? सात फेरे लेकर आ रही है, भाज के थोड़ी। और जो सात फेरे लेकर आवे ना, उसका बराबर का हक होया करे। कहना आसान है रजनी, इन चीजां तू इब कोनी समझे, पाछै समझेगी। पहले चुप हो और ठंडे दिमाग तै काम लेवेगी ना, सारे काम बन जाएंगे। एक बार बाबू तै बात करके देख ले, के बेरा बाबू मान जा। भाई का तो तन्नै बेरा ही, इसा ही दिमाग है, आप अपनी चलावेगा वो तो। छोड़, पढ़ेगा तो पढ़ लेगा। अरे, किमे हो कोनी। अच्छा, मैं न्यू कहूं थी, ले, ये लासी है ना, खराब हो जाएगी ना, फ्रिज में ठा के टेक दे। अरे, इन जूथरा ने कटवा ले ना, कर रहा तू ऊंट बरगा यो। बावली हो रही है के माँ? इतने बड़े बड़े रखूंगा, अन बीच की मांग पाड़ के जाऊंगा ना, न्यू कहूंगे, "देख, संदीप जुल्फ आला आ गया, छोरा के लग्या हुआ बनेगी।" बेटा, किसे का फंस गया ना, तो पहले तेरी जुल्फे पाड़ेंगे। तन्ने वा फिल्म कोनी देखी है के, तेरे नाम? न्यू करया करा, न्यू चल। फिर तेरे नाम जोड़ कद तक कोनी तेरा। बावली है के, कद ना देखा है। राम राम मौसी। राम राम बेटा। राम राम जी। जीजा कह ले जी की जगह। डट जा ना। फिर लग गया कोनी वहाँ। जी कह रहे, एक जीजा को तो मुंह साफ रहा है। फिर तू बनागा के जीजा इसका? फिर भाई कोई बात। कहता, मैं भी भाई ये हूँ आया। हाँ, तो कह लूंगा जी। और ठीक सो जीजा जी? हाँ, देख, इब कनु बोल दिर भी मुंह साफ रहा है, वो जना इसका आया। बैग तो पकड़ ले छोरा का। और ठीक सै बेटा सारे घर में? खान पीन का हाँ, ले मौसी। मर ले ना भीतर ना। किम्मे कोनी, मेरे कपड़े हैं वो, जीजा का फोन आया था, बोला तू आ जा, अर आड़े पढ़ लिए, जा तो मैं आड़े रहना आ गया। अच्छा, कोई बात ना कोई बेटा, ना, मोहल्ला में नहीं आया, हमारा क्यों भी कटवा देगा, हर तूड़ा ताड़ा का काम सही भी। आ गया केपी? हाँ जी, ठीक सो? हाँ, ठीक हूँ मैं। चल बेटा। बेबे कित नै जा री है? तेरी बेबे आड़े होगी, रसोई में थी लगता। ना, घेर में जा रही है माँ। अच्छा, घेर में गई, कोई बात ना, बैठ बेटा, ले चा पानी मैं बनाऊँ, इतना वाह इतना। चलो, ले, ये तो मैं धर दूंगा। चल रे। देख तो ले। इब तो खुश होगी, तेरा भाई आ गया आड़े। हाँ, खुश तो हूँ जी। अर मने माफ कर दियो, मैं तो आपके बारे में बेरा ना के सोचूं थी। फिर एक बात बताओ, जब आपने मेरा भाई बुलाना ही था, तो उड़े इतने ड्रामे करने जरूरी थे के? अरे पागल, जब डोंडरे ना करदा, तो या स्माइल कुकर देखदा। अर मेरे ते तो बाबू ने समझाई पाछे, ज्यां तै बुला लिया। अच्छा, इसका मतलब तो यो है, जब बाबू नहीं कहंदा, तो तू कोनी बुलावे मेरे भाई ने? क्यों कोनी बुलांदा? बुलाना तो था ही। फेर तने उस बूढ़ा आदमी का इतना दिमाग खराब करया उस दिन, तनु ये ना बता दे रे अक मैं मजाक करूँ हूँ। उसका भी दिमाग खराब करना जरूरी था, तन्ने ही बेरा है, नहीं तो होका कोन छोड़ा रे। हाँ। भर भर के भी तो यो ही दिया करदा उसने। तेरा दिमाग तू ही जाने, मेरे तो समझ तै बाहर है। बेरा कोनी, एक मिनट में तो ऐसा लागण लाग जा है, जणु मैं तन्ने जानती ही कोनी। एक मिनट में ऐसा हो जा है कि हाँ, जणु मैं सदियां तै तन्ने जानू हूँ। भगवान जाने के दिमाग में चाली जा है। मेरे किम्मे कोन चालदा। अच्छा, ये मैं न्यू कहूँ, कोई बढ़िया सा वो देख आओ ना जाके ना, वो के बोला करे सेंटर, और करवा दो फिर इसका एडमिशन, चल्या जाया करेगा। स्याणी, हथेली पे सिर समारी ना होया करे। इब आया है, कुछ दिन इसने रहण दे, पाछे करवा दूंगा इंस्टीट्यूट में इसका एडमिशन। फिर कद करवा दोगे? सारे बालक जान लाग रहे हैं, वो ये लेट हो रहा है यो। तन्ने बेरा इन कामां में टाइम लाग्या करे, 10 एक दिन का टाइम दे दे मन्ने बस। आपके तो इतने जानकार हैं, फोन पर बात कर लो, जरूरी थोड़ी ना है हांडोगे जब पे होगा। अरे बात कर राखी है, 10 दिन का टाइम मांग्या अगला ने। ठीक है। हाथां में कती जादू सा ले रहा बेटा, सारी थकावट दूर होगी। 1 घंटा हो गया मौसा, थकावट दूर भी कोनी हो। फेर के हो गया? गाभरू छोरा सै, के जोर पड़े सै तेरे? न्यू एक काम। नींद आंदी हो तो आप सो जाओ, कोई बात ना। ना, नींद ना आ रही, बस चैन सा पड़न लाग रहा है। अरे बेटा, काम करता रहेगा ना छोटा मोटा, तो बढ़िया रहेगा। अरे ले, फिर भी तन्ने घणी दिक्कत सै, तो जाके डांगरां ने पानी प्या ले जोहड़ पे। मौसा, किसी बात करण लाग रहे हो? मन्ने जोहड़ का बेरा तो कोनी। अरे संदीप बता देगा। ए बेटा, ये बाहर भीतर हांडेगा तो तेरा जी लाग्या रहेगा, तन्ने तेरे बाबू की याद भी ना आवेगी। हैं? मैं के तेरा बुरा सोचू हूँ? और वो पढ़ाई आला? एडमिशन है? हाँ। करवा दूंगा, इब बात चाल रही सै तेरी तगाजे ते, हैं? तू तो न्यू सोचे है जणु मैं तेरी चिंता ही ना करता। ठीक सै मौसा। जा, चल्या जा। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मरे हो सै। दोस्तों से दोस्ती, दुश्मनों से दुश्मनी। इतनी बार कड़े लगा दी? वो जीजा, म्हैसां ने जोहड़ पे ले गया पहले तो, उस तै पाछा आके देख्या तो एक ने खूंटा पड़ा राख्या था, वो गाड्या। तू फालतू की बात ना करे, ठाणा में गोबर नुक्का नू पड़्या है, कौन ठावेगा उसने? जीजा, गोबर मैं? हाँ तू, और कौन है? के बात है? काम करदे शर्म आवै है? ना जीजा, काम की तो मैं नाटी कोनी, सारा करण तो लाग रहा। फ्री के रोट कोनी मिलदे आड़े तने, समझ गया? ठीक सै जीजा। आइंदा ना तो बाहर होणी चाहिए अर काम सारा टेम पे होणा चाहिए। कोई ना जीजा, थम जो कहोगे ना, मैं वो सारा कर लूंगा। तेरे ते के कही थी सवेरे मन्ने, अक बर रोटी काट दिए, वा न्यू की न्यू पड़ी है। याद कोनी रही, भूल गया। तेरै याद के रह है, न्यू बता दे ना मन्ने। खाणा है, सारी हाण डोचे जा उसने। ना जीजा, मैं सारा काम कर लूंगा। देख क्यूकर जबान लड़ाण लाग रहा है। न्यू कोनी कहंदा मैं कर लूंगा काम। मेरी पढ़ाई है। कौन सी पढ़ाई? आप कहो थे एडमिशन करवाऊंगा। तो एडमिशन कराण की कही थी, करवा दूंगा, लेकिन घर के काम तो करने पड़ेंगे तने। ठीक सै, पहले सानी काटूं, गोबर गेर के। पहले उन ठाणां ने साफ करया। भैंसां का जमा ए ध्यान कोनी, दुखी होण लाग रही। अर काम करके उल्टा आइए। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है? के बात है? थक गया बेटा? हाँ मौसी, वो इतना काम करण की आदत कोनी है, ज्यां तै पाँ दुखण लाग गए थे। फिर आदत गेर का वर तेरे बाप ने कह देंदा, मन्ने उड़ै जाके काम भी करना है। इतना बेचारा ना बणे, घर में काम करना सीख ले। करण लाग रहा हूँ मौसी, वो भूख लाग रही थी। फिर भूख लाग रही थी तो आड़ै बह के आया है, तड़के लागा चरण बकरी सा। ले पकड़े, गिट ले। हाँ, क्या देखा है? क्यां की बाट सै बे? सब्जी मौसी। सब्जी तेरी माँ का लोग धर गया था आड़ै, अक बना के दे दूंगी तने। ये सूखे टिकड़े मिलेंगे, समझ में आई? अरे गिट ले ना चुपचाप। रोटी रोटियां पे ले रख्या है तू आड़े, ना तने बना दूंगी अफसर। ठीक सै मौसी। ठीक सै मौसी, यो सांस ना कढ़ जी, ना प्लेट मारूंगी ना माथा में, पाड़ दूंगी तेरा सिर। हरामखोरे, ऐसा अफसर बनन ने। सड़ सड़ गिट ले, सानी भी गेर के आणी सै। उजड़ गई डांगर किते का। दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे। हाँ बेबे। के बात है, तेरी आंख्यां में पाणी क्यूकर है? ना, वो तो न्यूए बाबू की याद आ गई थी। अरे, बाबू की याद आ गई तो पागल न्यू रोया करे। अर क्यूकर खाण लाग रहा है? भूख लाग रही थी तो मैं बाहर ने जा रही थी, तेरी मौसी तो आड़े ही थी, उस तै रोटी तो घलवा लेंदा। ले मैं ले आऊँ हूँ सब्जी का। ना, मेरा टमाटर गेल खाण ने जी करा था, मन्ने कही थी मौसी ते, मौसी भी न्यू बोली, "बेटा सब्जी गेल खा ले।" मखा, "ना मौसी, मन्ने बचपन तै टमाटर गेल खाण की आदत सै।" हमेशा तन्ने ऊटपटांग हरकत करणी और कुछ नहीं। बचपन में तो बिना सब्जी के तू बुड़की भी कोन तोड़्या करदा, और ईब तन्ने टमाटर अच्छे लागण लग गए। हाँ तो बेबे, वक्त और हालात के बेरा किसने के सिखा दें। के मतलब? मतलब, अपणे घर में कोई सब्जी बनाणिया कोन था ना, मन्ने बढ़िया बनाणी कोनी आया करदी, तो मैं न्यूए खा लिया करदा, ज्यां तै आदत पड़ रही है। तू टेंशन ना ले बेबे मेरी। तू फिर आड़े क्यों बैठा है? देखिए, देख, ये बालू कीड़ी है, चढ़ जाएंगी खामखा ने, चढ़ तो ना गई है। अरे, किम्मे कोनी, कोला के सहारे बैठ के आराम तै धरती में बैठ के रोटी खाणी चाहिए, मैं ज्यां तै खाण लाग रहा था। भाई, कुछ बात तो नहीं है ना, जो तू मेरे तै लकोण लाग रहा हो? ना बेबे, किमे बात कोनी, तू खामखा परेशान हो रही है। अच्छा, देख, कुछ भी हो तो बेझिझक होके मन्ने बता दिए, ठीक है? कोई किमे कह ना, हाँ। मैं सारे ने धमका दूंगी। जा वा मौसी काम की कहवै थी तन्ने, बुलावै थी भीतर, कदे रोले करे, जाओ। तो फिर चल तू, हाँ, भीतर बैठ के खा ले, जा। आऊँ हूँ, चल तो। तो इस कोला के धोरे ना खड़्या हो, देखिए बालू कीड़ी आड़े, चल उठ बैठ जा खाट पे। पाटड़ी ले आऊँ, चल। आ जा तावला। आऊँ। हो मात पिता ने जन्म दिया, अपना फर्ज निभाइए रे, बेशक तै आ जा बखत बुरा। तू इनने भूल ना जाइए रे। ना, ना, मैं काट लूंगा आपे। इसने छोड़ो, थोड़ी बहुत देर आराम नहीं कर सकते? अड़ै बांदी लाग रहे हो किसे के? बांदी आली के बात होगी जी, घर का काम तो करना ही पड़ेगा, जै आड़ै रहूं हूं तो। अच्छा, काम करण आए थे? काम करण तो कोनी है, आया तो पढ़ाई करण था, लेकिन इब एडमिशन होया कोनी है, तो इतना घर के काम तो करने पड़ेंगे। तो एडमिशन वास्ते बात करोगे जदे तो होएगा। या कदे तो डांगरां के में लाग जो जाके, कदे घास में, कदे किसे के पां दबाण में, कदे किसे का सर दबाण में। क्या बात हो, मजदूरी पा रहे हो? ना जी, मजदूरी पर तो कोनी आया, लेकिन अगर इस घर में रहूं हूं, इस घर का नाज खाऊं हूं, तो मौसी और न्यू कहा काम भी इसे घर का करना पड़ेगा तन्ने। करेगा फिर, खाना फ्री का आवे है? तू नहीं कर सकता, तेरा हाथ पां टूटा है? अच्छा, फिर इसके टूट गए के? यो क्या खातर आ रहा है? अरे बाहला का भाई काम ए करया करे। बकवास ना कम करया कर, लिहाजदारी राख ले, कोई मेहमान आया अपने घर ने। बात सुन, थप्पड़ नहीं मार देगी, आज भी मार दिया, एक दिन और मारा था, उस दिन कही थी ना माँ का कभी। रोला ना करो जी, मेरे खातर खामखा क्यों? रोला तो तू करवा रहा है, काम कोनी करया जांदा। क्यों करेगा यो काम? पागल हो रहे हो के थम? अगर थम इनके घर ना जाओगे और ये काम करवाओगे, फिर थमने किसा लागेगा? हाँ, हम टेऊ साग लेंगे ठीक सै, हमारा पे क्यूकर काम करवा लेंगे। तो यो भी थारा साला हमारा। तो साला है तो कती झाड़ू पोछा मरवाओगे के इस पे? हाँ, नहीं, अपना घर ने जाओ, तो ना पूरा। जा ना अपने घर ने। छोरी, चल काम कर। एक बस नहीं काटूं था, कोई बात ना, मैं काटूं, आप जाओ। मैं ही मार दूंगा, हाथ जुड़वा दो जी। मेरे खातर रोला ना करो। हाँ, ये माती बन के अड़े। कोई बात नहीं। घर में कोई बात कोनी लेंदा इसकी। घर को की आंखें बंद हो रही है, जा तो नहीं लेंदे। तू चल नहीं बे, सरक ले। करिश्मा। हाँ रजनी। क्या करे है? कुछ ना, बुक्स देखण लग रही थी। तू क्यूकर आगी? बस घर ना जी कोनी लाग रहा था, सोचा तेरे धोरे आ जाऊं। क्यां तै, के बात होगी जो तेरा घर आए जी ना लाग रहा? यार तन्ने बेरा है, अगर कॉलेज में भी किसे गेल गलत होवे ना, तो मेरे पर देख्या कोनी जा। म्हारे घर ने मेरी भाभी का भाई आ रहा है, और मेरे घर के उसकी गेल इसा सलूक करण लाग रहे हैं, जो मन्ने कती भी अच्छा कोनी लाग रहा। मतलब, एक नौकर बना कर रख लिया वो। सारे घर का काम करवाओ उस पे। किसे मजबूरी कारण वो उरे कोचिंग लेण आया था, उसका एडमिशन भी कोनी कराया। फिर काम तो तू कर लिया कर घर के। अरे यार, घर का काम तो करूँ हूँ मैं। इब यो खेत क्यार का है तो, अच्छा, भाई करया करदे। हाँ। अरे भाइयों ने हाथ लगाना बंद कर दिया, सारा काम उस पर करवा, मन्ने तो अच्छा कोनी लगता। और ना यार वो टाइम तै रोटी खांदा, ना बेचारा आराम करता। मेरे तो समझ में ही नहीं आ रहा मैं के करूं। मन्ने लागे रजनी तन्ने उससे प्यार हो गया। प्यार? हाँ, जदे तो तन्ने इतनी टेंशन हो रही है। मन्ने तो पता ही नहीं लग रहा कि मेरे गेल होण के लग रहा है यो। यो प्यार है पागल, उसके तकलीफ होण से तन्ने तकलीफ होवे, वो खुश होवे तो तेरे फेस पर स्माइल आवे। तो उसने जाके कह क्यों ना देती कि तू भी प्यार करे उससे? अगर उसने घर का तो बता दी तो? ना, कुछ कोनी बतावे। तू कह के तो देख। करिश्मा। हाँ। मन्ने आज तक कदे किसे लड़के ते बात नहीं करी। और तन्ने बेरा है, कॉलेज में कितनी दूर रही हूँ मैं लड़कों ते, लेकिन इस इंसान ते कद मन्ने फीलिंग मैच होगी, पता ही नहीं चला। अब एक घबराहट सी हो रही है कि अपने दिल की बात लफ्जों पे क्यूकर बयां करूं। देख, तू करे है ना प्यार उसते, अर इतनी कहूँ थी मैं प्यार ना करती। तो उसने कह दे जाके। पीसे के रहा? वो थोड़ा टाइम लगेगा, बने कोनी। कितना टाइम लगेगा? 10 दिन और। तेरे 10 दिन का चक्कर मारे में हम तेरी बाट देखी जावां ही। आज इसका हिसाब कर देना है। इसी बात करण लाग रहे हो, अपना पुराना व्यवहार है, आपने बेरा है। क्या व्यवहार है? 6 महीने हो गए तन्नै गेली गेली हंडांदे आनी, ना ब्याज दिया, ना रपी देंदा। तो फिर के बात होगी, 10 दिन और मांगू, लास्ट है। 10 दिन के मतलब 10 दिन, जब 10 दिन में रपी नहीं मिले ना, घर तै बाहर काढ दूंगा। ठीक है। ठीक है नहीं, इस बात नै भेज्जा बिठा ले। इब्बे तो शराफत तै मांगां हां, जब म्हारे लील पागे ना, रे दूसरी टांग भी तुड़वा लेगा। ना, ना, ना भाई साहब, इसी नौबत ए कोनी आवे। 10 दिन तो 10 दिन, पीसे मिल जाएंगे आप। 11वां दिन नहीं होणा चाहिए। ठीक है भाई। क्या खातर चढ़ा राख्या यो? मैं तो न्यू कहूँ था, ये भर द्यां अर छोड़ सी। ठीक हो गया बेटा, थमने कामयाब कर दिया मेरा छोरा। के करूँ जी, थारी और थारी छोरी की दाब ए इतनी पड़ रही थी, गुड़गांव में एडमिशन कराया है। ठीक सै, पढ़ लिख लेगा, आड़ै तो इसा ए पढ़दा वो। बहुत बहुत धन्यवाद थारा। धन्यवाद की के बात हो जी, आपने बेरा रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करै। या तो सही है जी। फिर फोन भी ना आंदे उसके। फोन तो जी पढ़ाई में व्यस्त रह है। अच्छा, अच्छा, ठीक सै फिर तो। मेरा दोस्त बतावै था, बोला पढ़ाई में भी एक नंबर का है, और बोला जो काम कहूँ ना, वो भी कर दे है। ठीक सै बेटा, मेरै तो इस्से की चिंता थी, अक मेरा बेटा कामयाब हो जा, मेरा जीवन सफल हो जाएगा। कामयाबी की तो इसी बात है जी, आपने भी बेरा है, खर्चा घणा लागै पढ़ाई पर, तो किमें रुपया की थम साथ दोगे के? रुपया की? कितने के बेटा? 50 एक हजार की ओळ सोळ कर दो। न्यू टेंशन ना मानियो, हाथ उधारे ल्यूं हूँ, उल्टे दे दूंगा। ना जी, थमने इतना बड़ा एहसान कर दिया म्हारे पे, छोरा इतना बढ़िया कॉलेज में पढ़ाण लाग रहे, थोड़ा बहुत हक तो म्हारा भी है। ठीक सै जी, तो आप पहुँचाओगे या फिर किस तरह के करोगे, न्यू बता दो। किसे पै ठा के ल्याणे पड़ेंगे, मैं पहुँचवा दूंगा। आप ठा के ल्याओगे, उड़ै आओगे, दुख पाओगे। एक काम करो, मैं आज सांझ ती आड़े डट जाऊँ हूँ, तड़के लेके चला जाऊँगा आड़े तै। हाँ, न्यू कर लियो बेटा, किमें तो मेरी पिलसण पड़ी है बैंक में, और किमें मैं ले आऊँगा, सांझ नै दे दूंगा थमने पीसे। ठीक सै, मैं एक बार सुरता कानी गेड़ा मार आऊँ। रे थाम खड़े सैं, घर के सब काम पड़े सैं। बोलो। वो, एक बात पूछूं? हाँ, पूछो। आपकी जिंदगी में कोई लड़की है? इतनी अच्छी किस्मत कोनी इस केपी की। आपां तो इसे ही ठीक सां। क्यां तै? वो, जो म्हारा घेर है ना, उसके पीछे एक घर है। तो वहाँ एक लड़की रहवै है और वा आपनै पसंद करै है। फिर मन्नै के करणा है? करी जागी। मैं इन बातां तै बहुत दूर हूँ। अर वा लड़की अगर मैं हूँ तो? के मतलब है तेरा रजनी? मतलब यो है कि मैं आप तै प्यार करण लागी। मन्नै खुद भी नहीं पता कि यो कब हुआ, क्यूकर आप रुक, रुक, बस इस बात नै आड़े रोक ले। जो तू सोचण लाग रही है ना, इसा कद्दे कोनी हो सकदा। इस घर में मेरी भाण ब्याह राखी है, कोई नेगी कोनी बणदा मेरा। तो हम भाज के शादी ना रजनी, भूल के भी तेरी जबान पै यो शब्द नहीं आणा चाहिए। जड़ै तेरा घर के कहै, उड़ै तेरा ब्याह करिए, मन्नै भूल जा। हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, देख, रह लेण दे इस घर में। अगर चाहेगी तो मैं चला जाऊंगा। मैं बस आपके दिल की बात जाणना चाहूँ थी, अर मैं तो मजाक कर रही थी। अगर यो मजाक है ना, तो इसा मजाक मेरे गेल मजाक में भी ना कर लिए। यो पाप है रजनी, पाप। किसे तै प्यार करणा कोई पाप कोनी होंदा, केपी। मन्नै बेरा पाप कोनी होंदा, लेकिन जिस रिश्ता में आपां बंध रहे हां ना, उस रिश्ता में यो पाप ए है। घर क्यां नै किसे नै बेरा लाग्गै, उसतै पहले इस दिल में तै यो ख्याल लिकाड़ दिए। यो पाणी आँख्यां का निकाल दूंगी। बिन बात तो आया ना। कौन था वो? मेरी कुछ तै लागे थी, पर कहीं ना कहीं मेरी कुछ तै लागे थी, जो गया भुलाया ना। थम किसी बात करण लाग रहे हो बाबू? इब पाछे से तो लेके आया था 50,000, इब के क्या क्या मांगूंगा? तो बेटा, सोने का अंडा देण आली मुर्गी सै वा। रात नै आँख मीच के सोवां हां, तड़के अंडा तैयार है। बातां नै गोल गोल ना घुमाओ बाबू, सीधे सीधी बताओ। के मतलब है तेरा? मतलब यो सै, उसके बैग में घाल दो 50,000 अर फिर उसनै कर दो चोर साबित। फिर पाछै बल्ले बल्ले है, फिर उसके बाबू धोरै कितने रुपये झाड़ लियो, लाख 2 लाख तो लेके उठांगे। मान गए बाबू, तेरा शातिर दिमाग नै। पर या चाल कामयाब जब होगी बेटा, जब तेरी माँ साथ देगी। सब किमे इस्से के हाथ में है। मैं? मैं किस तरह साथ दूंगी? ये सारी बात मन्नै बताणी पड़ेगी। अरे शातिर आदमी की घरआली शातिरणी होणी चाहिए। अर तू बावली बेड्डा। ठीक सै, कर दूंगी इसा काम तो फिर मैं। वो न्यू कहा करां बेटा, गोह के जामे बेले खोदेंगे, इसा ए तेरा बाप अर इसी मैं। सही सै तो बाबू। फिर माँ, तू समझ गई ना करणा के है? समझ गई बेटा, या बात ही मेरे ऊपर छोड़ दो, अपणा आपा संभाल ल्यूंगी इसनै। बस तो, बस रपिये रपिये मौज लो बस तम बैठे बैठे। एक काम करूँ मैं भी। तेरा बाबू इतने रुपये जोड़ जाएगा, बुढ़ापे तै आराम तै बैठ के खाइयो तम। मैं भी एक काम कर दूंगा। मनीता नै बाहर ले जाण का बहाना बना दूं। पीछे तै कर दियो यो काम। ठीक सै, न्यू कहा करै, के पी तो धक्का तो फंस गया। बोल्या बुगला मरया अपणी आई, तू क्यों मरी बटेर? आड़ै पढ़ण आया था बेचारा। इब बेरा लागेगा बेटा, किस तै पंगा लिया है। तू बड़ा चौड़ा होकर आया था। खून पी रख्या हमारा। आया बटेऊ बण कै नै, मैं पढ़ाऊंगी तन्नै। केपी, मन्नै सारयां तै पूछ ली है, घर में तो 2 लाख रुपये चोरी हो रहे हैं। साची बता दे, कित सैं वे? तो जीजा, मन्नै के बेरा, मन्नै क्यों कहण लाग रहे हो? बताइए बेबे। और किस तै पूछूं? ये तो मेरे घर के हैं अपने, तू एक न्यारा है। तो फिर न्यारा क्यूकर है? भाई है यो मेरा। यो भाई सै? ओए भाई रुक, बाबू यो बैग चेक कर ले। हाँ। दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। कर लो, लो। वो तो रुक जा, हम आप कर लेंगे। हाँ, ये रहे रुपये। कितना ये? झूठ बोलेगा? मन्नै कोनी बेरा, बता। सच्ची बता। हाँ, हमने घाल दिए। सच्ची बता। देख, या न्यू बतागी के? जरूर कोई तेरे भाई की ईमानदारी, चोर किसकी? माँ। म्हारे घर में राखे और म्हारे चोरी कराइयो। ना माँ, मैं मेरे भाई नै सुथरी ढाल जाणू। हमनै कदे या परवरिश कोनी ली अक हम चोरी करांगे। यो सबूत दिखण लाग रहा है। बाबू, इसने तो काम कर दिया, जिस थाली में खाया, उसे में छेद कर दिया। श्याणा, मन्नै ये रुपये धरे नै, जब यो देखण लाग रहा था, अर मेरा पक्का शक था कि यो काढ़ेगा। तो मौसी, मैं मेरी ए भाण के घर में चोरी क्यों करूंगा? ना मौसा, मैं मेरे बाप की कसम खा के कहूँ हूँ, मन्नै चोरी कोनी करी, मन्नै कोनी बेरा ये पीसे मेरे बैग में कित तै आए। तेरा बाबू तो 100 कोस दूर बैठा है, उसनै क्यों मारण लग रहा है? चोर है। और न्यू तो देख ले, इसमें रुपये हैं कितने के। अरे, एक गड्डी है इसमें तै, बाकी के लाख रुपये? मौसा जी, मन्नै बेरा ए नहीं अक ये पीसे मेरे बैग में कित तै आए, तो मन्नै के बेरा लगेगा कि ये लाख रुपये गए कित? इनका पाल लाग रहे थे। समझ गया? देखो, थारै सच्चे में कोई गलतफहमी हुई है, मेरा भाई चोरी कोनी कर सकता। तू भी माए पावेगी। मैं मेरी भाण की कसम खा के कहूँ हूँ। ए झूठा, पहले झूठ बोलणिये मर जाया करदे, ये बुखार भी ना चढ़ता। पुलिस नै बुला लो माँ, न्यू किमे कोनी होंदा, पुलिस के हवाले कर इसनै और भाभी नै भी। रजनी, के कहण लाग रही है? मेरा भाई सच्ची में चोर कोनी। चोर है यो, और इस घर में क्यों रह रहा यो खामखा? न्यू ए कोनी गुलामी कर रहा था यो, कदे बाबू के पैर भींचे है, कदे डांगरां का करे है, कदे घर का करे है। लालच था इसके मन में। ना जी, वो तो सिर्फ मेरी भाण खातर करूँ था मैं। भाण खातर कोनी करे था, चोरी खातर करे था। आया न्यू था यो। जे पीसे चाहिए थे तो ऊं बोल देंदे, ऊं थारे मुंह पे मार दे हम दे के। रजनी, चोरी करने का क्या फायदा? बस कर, हम गरीब जरूर हाँ, लेकिन चोर तो ना ठहरां हो। बेबे। हमने रोटी कम खा ली है, लेकिन हमने आज तक किसे आगे यूं भी हाथ कोनी फैलाए, तो चोरी करना तो बहुत दूर की बात है। मैं जाऊँ। भाई ना कर ली रे। जाऊंगा कड़ै? और इसतै बड़ा सबूत के लेगी तू? मैं म्हारे घर नै चला जाऊंगा जी। बाकी के लाख रुपये कौन देगा? पहले रुपये। माँ देवेगी। माँ क्यों देवेगी? माँ ने के चोरी करे हैं? कितना नीचे गिरेगी माँ, कितना झूठ बोलेगी? सच क्यों नहीं बता देंदी कि इसके बैग में पैसे तन्ने राखे थे? क्यों झूठ बोलण लाग रही है? तन्ने के बेरा? इसे ने घाले होंगे चोर ने। और हम क्यां ती धरां थे? बाबू, टिक जा। अगर तेरी छोरी गेल्या कोई न्यू करे, फिर के बीतेगी थारे पे? जो तम भाभी गेल्या करण लाग रहे हो, और तमने नहीं राखणा था यो तो मना कर देंदे। घर में आया तो नौकर बना कर राख लिया, और जे तम ना काढ सके तो चोर बना दिया। माँ, इतना बड़ा धोखा, थारे घर की बहू हूँ मैं, और बहू तो इज्जत हो है ना, घर की लक्ष्मी मानी जा है। एक औरत सब कुछ बर्दाश्त कर सके है, पर उसका सासरा में और उसकी भाई की बेइज्जती हो, या बर्दाश्त नहीं कर सकती। तमने ठीक नहीं करया, तम इसमें चारों के चारों शामिल थे और मेरे भाई पे ब्लेम पे ब्लेम लगाण लाग रहे थे, अपने चोर बताओ थे। अरे किसी गरीब के गैल इतना बड़ा मजाक, छी। मौसा, आपने अपने बेटे की सूं लाग गए। मन्ने नू तो बता दो कि यो सब थाम ने करया क्यों? मन्ने थारा के बिगाड़या था? लालच आ गया था म्हारे। डिम्पल जब पहली बार थारे घर तै 50,000 रुपये लेकर आया, उस दिन पाछे हमने सोचे कि या तो सोने की खान सै, इन धोरै रुपये जरूर ए जाओ। और ये रुपये भी तेरे बैग में नुए घाले थे। अब 50,000 घाल के और 1.5 लाख रुपये बता देंगे, लाख रुपया और ऐंठ लेंगे। मौसा, कम तै कम नू तो सोच ले कि मेरा बाप बीमार चल रहा है। अरे वो खुद पाई पाई नै तरसण लाग रहा है। उसने थारे भरोसे पर मैं आड़ै भेज्या था अक थम पढ़ा लिखा दोगे मन्ने। जब उसका इतना ब्योंत होंदा तो मैं उड़ै नै पढ़ लेंदा। लेकिन ना मौसा, 50,000 पहल्या, 1.5 लाख ही, मन्ने बेच लेंदे, जो थारा लालच पूरा हो जांदा तो। ना भाई, तन्ने क्यों? तेरे तो पैसे शायद कम लागेंगे, घणी बड़ी बोली लाग जाएगी मेरी। चौराहे पे खड़े कर दो और बेच दो, थारा भर जाएगा। मनीता, माफ कर दे बेटी। माफी मांगो हो तम। तम मेरा भाई ने जेल में गिरवाओ थे, तमने नू भी शर्म कोनी आई के? यो मेरा इकलौता भाई है, मेरा बाप है बुड्ढा, उसका सहारा है इकलौता यो। गलती होगी बेटी म्हारे तै। या गलती कोनी। एक भाण अगर अपने भाई का करणा चाहवै है, तो यो समाज उसने करण क्यों कोनी देंदा? न्यू क्यों सोचै है कि उसका वो घर कोनी इब? छोड़ो। गलत सोच। राम राम मौसा। बेटा। चल भाई। हाथ छोड़ दे। ना जाओ बेटा। मैं इनको थारा म्हारा कोई लागा देगा कोनी। और तू एक बेटी की माँ है ना, जिदन तेरी बेटी ने ब्याहवै ना, उस दिन एक बार इसने भेज के ना और ये ब्लेम लगा के देखियो, फिर बेरा पाटेगा। आजा भाई। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। आना जाना लगा रहेगा। राम राम जी सारयां नै। वीडियो थामी ने देख ली भाई, इसमें मैंने के दिखाण की कोशिश करी है, देखो, बेटी हमेशा दो घरां की इज्जत तो सब ने बताई है, पीहर अर ससुराल। सच्चाई है, अगर उसका पीहर में कुछ दुख तकलीफ है, तो एक बेटी के बर्दाश्त कोनी होंदी, वा नू सोचै है कि मैं अपणे खातर कुछ कर दूं। लेकिन आज का यो समाज है ना भाई, या चीज हमेशा गलत सोचै है। अक उस घर तै या नाता क्यों राखै है, क्यों उनके बारे में इतना सोचण लाग रही है? अरे, किसे का भला करणा बुराई की बात कोनी होंदी। करके देखो, वो परमात्मा देखण लाग रहा, थारा चार गुणा भला हो जाएगा। मन्नै मेरी भाण आड़ै ले आई, इन लालच में आके मेरे तक इतने दुख तकलीफ दिए, मेरे ऊपर इल्जाम लगाए, आखिर में के होया? खुद का बेटा का उजाड़ के बैठ गए। क्योंकि भाई, बुराई की हमेशा हार होया करै अर अच्छाई की जीत। तो मैं तो नू कहूँ हूँ, जिस तरह इननै अपणा बेटा का उजाड़्या है, थम कोई भी ना उजाड़ो। और कोई अपणा है ना, तो उसनै अपणा बणा के राखो भाई। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।